नमो श्री हरिदास वृंदा विपिन बास, बर प्राण सर्वस्व बांके बिहारी। श्यामा श्याम जुगल रूप माधुर के, रसिक रिझवार सुप्रेम अवतारी। परम वैराग्य निधि बसत निधिवन सदा, भावना लीन सो प्रवीण भारी। कामना कल्पतरु सकल संताप हरु, अग्रदास अली कल्याणकारी। जुगल नाम सो नैम जपत नित कुंज बिहारी। अवलोकत रहें केलि सखी सुख के अधिकारी। गान कला गंधर्व श्याम श्यामा को तोसें, उत्तम भोग लगाए मोर मरकट तिमि पोसें। नृपति द्वार ठाड़े रहें, दर्शन आशा जासु की। आसु धीर उद्योत करी, रसिक छाप हरिदास की। प्रथम लड़ाऊं श्री हरिदास आसु धीर जी को, दूजे श्री विपुल बिहारी दास गाऊं मैं। नागरी सरस नरहरि बल्लभ माधुरी, रसिक पीताम्बर चरण रूप चित ध्याऊं मैं। ललित किशोरी गोरी मोहिनी ललित भोरी, बार बार भगवत रसिक पद ल्याऊं मैं। यही बर मांगत हैं सखी निज राधिका, भरि भरि उमंग सब दिन ही लड़ाऊं मैं। बंदों चरण बार बार राधा चरण जू के, बाबा विश्वेश्वर श्याम सुंदर कृपा भारी। बंदों चरण बाबा फक्कड़ सदा जो रहें, नाम भगवत दास करुआ व्रत धारी। बानी पढ़ाएवे में, गान कला पाएवे में, सेवा सिखाएवे में ममत कहकारी। इन्हीं की कृपा मनाए हों विपिन बसों, राधिका करत दंडवत ल्यो हमारी। लाड़ली किशोरी अलबेली मम प्राण धन, अपनी कृपा सो अपनाए मोहि लीनो है। सब विधि दीन अधीन मोहि जान प्यारी, निज कर माथ धारि कै सनाथ कीनो है। प्यारी ने सनाथ कियो हाथ मम कर लियो, कही हम बिलसत जो तोहि सुख दीनो है। हियो सुख सो भर्यो निरखि चरणन पर्यो, रति सुख राधिका देखत नवीनो है। श्री स्वामी हरिदास चरण बल मोको भारी। इनकी कृपा मनाए रटत रहों कुंज बिहारी। कुंज बिहारी गाय गाय कुंजन में डोलूं, सब दिन इन्हीं लड़ाए बैन कछु और न बोलूं। बसत रसिक जे विपिन में, तिन मधि तुम सरनामी। मांगत सहचरी राधिका, देहु जुगल रति स्वामी। जिन चरणन बल रहत जुगल गरबीले भारी। जिन चरणन की कृपा स्वामिनी बस हैं बिहारी। जिनकी कृपा मनाए लाल मद करे आहारी। जिनकी आज्ञा मान लाल मद प्यावें प्यारी। ऐसे श्री हरिदास पद मैं बार बार बंदन करूं। श्री ललिता यह बर देहु तुम, जुगल रीत सौं हिय भरूं। नमो नमो श्री वृंदावन चंद, नित्य अनंत अनादि एक रस, पिय प्यारी बिहरत स्वच्छंद। सत चित आनंद रूप मय खग मृग द्रुम बेली बर वृंद। श्री भगवत रसिक निरंतर सेवत, मधुप भय पीवत मकरंद। बलि जइहों श्री रसिकाचारज, नित्य विहार उधार कियो जिन, मथ निज हृदय सिंधु बर बारज। भ्रम तम श्रम सब हरे हमारे, कर गहि सकल संवारे कारज। श्री भगवत रसिक प्रशंसित कीन्हे, श्यामा श्याम सहायक आरज। श्री हरिदास, श्री हरिदास, श्री हरिदास। स्वामी हरिदास जी महाराज की परंपरा में एक ते एक रसिक महानुभाव आचार्य भए हैं। उन्हीं में ते एक महान रसिक श्री नवल सखी जी भए हैं। आज आप स्वामी जी महाराज के जो जन हैं, उनको नवल सखी जी को ही कछु जीवन चरित्र वर्णन करके सुनाया जा रह्यो है। ये नवल सखी जी कमलापति जो सचिव है कुमुद देश के, वो कमलापति सचिव के बड़े पुत्र हैं। काऊ समय अकबर की आज्ञा ते जब श्री स्वामी बिहारिन दास जी महाराज अकबर के दीवान रहे, बिहारिन दास जी ते पहले बिहारिन दास जी के पिताजी मित्रसेन हू दीवान है। मित्रसेन के जो मित्र है चतुर्भुज, ओहू दीवान है। ये सारो प्रसंग आपने श्री बिहारिन दास जी महाराज के जीवन चरित्र में सुन लियो होगो, और नहीं तो पुनः सुनावे के काज फिर स्वामी जी जब प्रेरणा करेंगे तब आप लोगन के समक्ष ये प्रसंग रख्यो जाएगो। तो ये कमलापति जो सचिव है कुमुद देश के, वो कमलापति के तीन पुत्र है। प्रथम पुत्र को नाम हरिहर हो और दूसरे पुत्र को नाम नानिकराम हो और तीसरे पुत्र को नाम शुक्लाम्बर हो। ये हरिहर ही यहाँ नवल सखी जी के रूप में पुनः जन्म लेके स्वामी जी के घर में पधारे हैं। नानिकराम नागरीदास जी के रूप में बिहारिन दास जी के शिष्य भए हैं और शुक्लाम्बर सरसदास जी नाम पाए के येहू बिहारिन दास जी महाराज के शिष्य भए हैं। कमलापति जो सचिव है, उनकी बिहारिन दास जी के चरणन में अगाध निष्ठा है गई ही। उन्हें हनुमान जी की सिद्धि प्राप्त ही। हनुमान जी उन्हें भूत भविष्य वर्तमान के सब कछु बताए देव करते हैं। जा समय श्री बिहारिन दास जी महाराज ने चढ़ाई करी ही, तो उनने हनुमान जी ते आदेश लियो हो कमलापति सचिव ने। हनुमान जी ने उन्हें विधिवत सब बात समझाए के कह दई कि अब की बार आप जीत नहीं पाओगे, आपको हारनो निश्चित है और आपकी मृत्यु हू निश्चित है। बिहारिन दास जी को आप गुरु रूप में वरण कर लियो, वो नित्य सिद्ध हैं। कमलापति ने हनुमान जी की बात को हृदय में धारण कर लियो। और इनके जो बड़े पुत्र हैं हरिहर, वो युद्ध में वीरगति को प्राप्त हुए। उनकी इच्छा भी स्वामी हरिदास जी के घर में ही आवे की ही। लिखो है कि अंत मता सो गता, अंत समय में जैसी मति होवे है, वाकू वैसो ही जन्म मिले है और वाकी वैसी ही गति होवे है। अपने पिताजी कमलापति सचिव ते हरिहर ने प्यारेन दास जी की महिमा जब सुनी, तो उनके मन में भी यही भाव दृढ़ बैठ गयो हृदय में कि अब दोबारा यदि मोकू जन्म मिले तो मैं स्वामी हरिदास जी महाराज की शरण प्राप्त करूं, ऐसी कृपा मो पे होए। उनकी इच्छा के अनुरूप ही और पुनः श्री स्वामी हरिदास जी महाराज, जो कि प्रियालाल के मन के हू जानवे बारे अंतर्यामी हैं, उनके आशीर्वाद ते और आपको पुनः जन्म प्राप्त भयो और जन्म धारण करके यही कमलापति सचिव के बड़े पुत्र हरिहर ये नवल सखी जी के रूप में पुनः पधारे। वहीं जन्म लियो इनने और जैसे ही इन्हें अपने नित्य स्वरूप को बोध है गयो, तो ये वहाँ ते आए गए और आए के वा समय पे यहाँ इनके ही भाई नागरी दास जी और सरस दास जी निधिवन राज में विराजमान है। नागरी दास जी को पहलो नाम अभी आपको बताए चुके हैं कि इनको नाम नानक राम रह्यो हो और सरस दास जी को जो नाम हो वो शुक्लाम्बर रह्यो हो। ये दोनों सगे माँ जाए भाई भी हैं और श्री बिहारिन दास जी के कृपा पात्र दोनों भये, या के कारण ये दोनों गुरु भाई भी हैं। ये नवल सखी जी श्री नागरीदास जी महाराज के ही कृपा पात्र भये। इनको यहाँ साधु भेष धारण करवे के बाद हरिहर ते नागरीदास जी ने नवल सखी जी नाम दियो। हमारे यहाँ ऐसी प्रथा है कि विधिवत विरक्त भेष देवे की प्रथा है। या समय कोई घर द्वार छोड़ के और शरण में आवे है, तो बाकू हमारी गुरु परंपरा के अनुरूप विरक्त भेष प्रदान कियो जाए है। वा भेष में शरीर में ब्रह्म गाती धारण कराई जाए है और लंगोटी में डेढ़ गांठ कैसे लगाई जाए है, ये डेढ़ गांठ लगानो हो गुरुजन प्रथम बार लंगोटी दे के भेष संस्कार के समय ये बतामे हैं। और भेष धारण करवे के संग संग उन्हें रज मंडित कैसे रहनो है या रज को कहा स्वरूप है, और भेष धारण करके अर्थात भेष लेके आप पुनः घर में नहीं रह सको हो, परिवार में नहीं रह सको हो। परिवार में रह के आज तक ना तो काऊ को ये वस्तु प्राप्त भई है और ना ही काऊ को वस्तु प्राप्त है सकेगी। ऐसो सभी आचार्यजन के जीवन चरित्र के बारे में आप पढ़ लेंगे। काऊ समय बिहारी वल्लभ जी भी आए हैं भगवत रसिक जी महाराज की शरण में, तो उनने भी जब विरक्त भेष धारण कियो है, तो श्री बिहारी वल्लभ जी के बारे में लिख रहे हैं कि गढ़ कालिंजर मध्य बसै द्विजवर सुत जानो, तिन सुत जीवन जुगल बिहारी बल्लभ जानो। उर उपजो वैराग्य त्याग गृह दंपति आए। सर्वप्रथम स्वामी हरिदास जी की रस रीति को पायबे को एक ही सरल साधन है कि यदि आपने साधु को भेष धारण कर लियो है, विरक्त भेष धारण कर लियो है, तो अब आपको श्री स्वामी हरिदास जी महाराज के भेष के अनुरूप आवेश भी होना चाहिए। और बा आवेश में परिवार के जितने भी जन हैं, वो सर्वप्रथम बाधक हैं। काजर की कोठरी में कैसो सयानो जाए, काजर की एक रेख लागी है पे लागी है। तो ये नवल सखी जी आज अपने परिवार को त्याग के श्री नागरीदास जी महाराज की शरण ग्रहण करी है और इनने यहाँ जो हमारी परंपरा को परम वैरागीन को भेष है, बा भेष को अपने गुरु नागरीदास जी ते विधिवत धारण कियो है। जैसे ही नागरीदास जी ने नवल सखी जी को नवल सखी नाम दियो, इनको पुरानो नाम अभी आपको बता चुके हैं कि पुरानो नाम इनको हरिहर हो और हरिहर ते ही इनको नाम उनने नवल सखी जी रखो है। और नवल सखी नाम मिलते ही इनने अपने गुरुदेव श्री नागरीदास जी ते निवेदन कियो कि हे गुरुदेव, आपने मो पे जितनी कृपा करी है, मैं वाको कहाँ वर्णन कर सकूँ हूँ। आपने मोको इतनो मधुर और मीठो नाम दियो है। कोई तो लोग दास रखे हैं, कोई लोग शरण रखे हैं, कोई लोग प्रसाद रखे हैं। आपने तो मोको आते ही नवल सखी नाम दे दियो। नवल कहें नए नए ते, नवल कहें दोनों जुगल ते। मोको तो आपने आते ही जुगल की सखी बना दियो। मोको नित्य नयो स्वरूप प्रदान कर दियो गुरुदेव। आप जैसे दयालु, आप जैसे कृपालु तो शायद ही काऊ को गुरुदेव प्राप्त होंगे। अब मेरो आप ते करबद्ध यही निवेदन है कि जैसो आपने मोकू नाम प्रदान कियो है, मोकू आपकी कृपा ते वैसो स्वरूप हू प्राप्त है जाए। श्री नवल सखी जी की प्रार्थना नागरीदास जी ने सुनी। नागरीदास जी भी नित्य सिद्ध बपु प्राप्त कर चुके हैं। नागरीदास जी ने स्वामी हरिदास जी महाराज की जो रस उपासना है, जो रीति है, वो अपने गुरुदेव श्री बिहारिन दास जी महाराज ते वाको विधिवत अध्ययन किया है और विधिवत अध्ययन करके बा रस रीत में आप गुरुदेव की कृपा ते ही और महाराज रम गए। श्री नागरीदास जी ने यही रस रीति श्री सरसदास जी को पढ़ाई है। हमारे यहाँ ये पढ़ावे की परंपरा भी आदि अनादि है। अपने आप ना तो कोई पढ़ो है और ना ही कोई पढ़ सके है। या के पढ़ावे बारे या तो स्वामी हरिदास जी और या स्वामी हरिदास जी ने जिनको पढ़ा दिया होए, वे ही या को बताए सके हैं और समझा सके हैं और पढ़ाए सके हैं। या के काजे जैसी ये रसरीत है, महान रसरीत, या महान रसरीति को प्राप्त करवे के काजे हमें महान ही वैराग्य चाहिए। ऐसो वैराग्य चाहिए, ऐसो वैराग्य चाहिए, जैसो स्वामी हरिदास जी के बारे में अग्रदास जी ने लिखो है कि परम वैराग्य निधि। स्वामी जी वैरागी नहीं थे। जितने भी अपने को परम वैरागी मानते हैं, उनकी भी आप निधि है। परम वैराग्य निधि बसत निधिवन सदा, भावना लीन सु प्रवीण भारी। तो ऐसे श्री स्वामी हरिदास जी महाराज, जो कि वैरागिन की भी आप निधि हैं, ऐसे स्वामी हरिदास जी महाराज द्वारा ये चलाई गई रसरीति है भैया। या रसरीति को प्राप्त करवे के काजे हमारे हृदय में भी ऐसो ही वैराग्य होना चाहिए। कैसो वैराग्य? या की दो लाइन श्री बिहारिन दास जी महाराज अपने दोहन में वर्णन कर रहे हैं कि बिहारी दास पूरे भजन जैसे अग्नि प्रचंड। बिहारिन दास जी कह रहे, भैया, ऐसो पूरो भजन होनो चाहिए, इतनो तीव्र वैराग्य होनो चाहिए, इतनी वैराग्य की हमारे हृदय में आग होनी चाहिए, जैसे कहूँ प्रचंड आग लग जाए है, काऊ वन में आग लग जाए, तो आप ये जान लियो कि वा आग में सूखी लकड़ियाँ डारवे की कोई आवश्यकता नहीं पड़े है। वा में तो गीली लकड़ियाँ हू जर जाए हैं। जब आपके हृदय रूपी वन में श्री हरिदास नाम की लौ लगेगी, श्री हरिदास नाम की तीव्र लालसा लगेगी, तो महाराज, हृदय के जितने भी काम, क्रोध, लोभ, मोह हैं, वो सब ऐसे भाग जाएंगे जैसे काऊ सिंह की गर्जना ते जंगल के सब जीव एकदम दुबक जाएं, भाग जाएं। ऐसो ललित किशोरी दास जी महाराज अपने एक दोहा में कह रहे हैं कि सिंह रूप हरिदास जो गरजै हिरदय आय, हिरन रूप झीनी सब सहजै गई पलाय। जब श्री हरिदास नाम रूपी सिंह तुम्हारे हृदय रूपी वन में गरजेगो भैया, तो ये काम, क्रोध, लोभ, मोह ऐसे भाग जाएंगे। याई को रूप सखी जी कह रहे हैं, जय श्री हरिदास नृपति वर की, परम अनन्य सुधर्म बतायो, कर मन की छाती धर की। यहाँ तो माया को भी महाराज लेश मात्र प्रवेश नहीं है सके। श्री हरिदास नाम अपने में इतनो महान और इतनो परिपूर्ण है, तो ये स्वामी हरिदास जी महाराज की जो रस रीति है भैया, ये परम वैरागीन की है। ये महाराज परिवार ते रागीन की नहीं है, ये परम वैरागीन की रस रीति है। ऐसे नवल सखी जी अपने परिवार को त्याग के, राजपाट को त्याग के और श्री धाम वृंदावन आए के नवल सखी जी ते विधिवत भेष आपने प्राप्त कियो है और भेष को प्राप्त करके ये निवेदन कर रहे हैं कि गुरुदेव, जैसो आपने मुको नाम दियो है, जैसो आपने मुको भेष दियो है, बस अब मुको ऐसो आवेश और है जाए। लोग भेष के काजे तो बहुत ज़्यादा तैयार रहें। भैया, भेष मत ल्यो, आवेश ल्यो। सब आवेशन में यह श्यामा श्याम आवेश, श्री बिहारी दास हरिदास की कृपा होय लवलेश। बिहारिन दास जी कह रहे हैं, भैया, या भेष की इतनी कीमत नहीं है, आवेश की कीमत है। आपको स्वामी जी के नाम को और स्वामी जी की कृपा को आवेश बनो रहनो चाहिए। यदि आप स्वामी जी के घर में आए और स्वामी जी के नाम को, स्वामी जी की कृपा को, स्वामी जी की रस रीति को आवेश नहीं है, तो या भेष को भी यहाँ कोई लाभ नहीं है। तो आज या नवल सखी जी या प्रसंग में कह रहे हैं, ये सहचरी शरण जी द्वारा ललित प्रकाश में ये प्रसंग लिखो गयो है, वाई के आधार पे आप स्वामी हरिदास जी महाराज के रसिक जनन को ये सुनायो जा रह्यो है कि हे गुरुदेव, आपने कृपा करके मोको ये भेष प्रदान कियो, मोको ये ऐसो नाम प्रदान कियो है, अब मोको वैसो आवेश और है जाए, और वो आपकी कृपा ते संभव भी है। यदि हमें पूरे गुरु मिल जाएं तो महाराज कोई काम असंभव नहीं है। सतगुरु गोविंद वैद बिहारी, दीनो मधु मथि प्रेम सु औषधि। ये श्री बिहारिन दास जी महाराज को पद है कि गुरु तो महाराज वो गोविंद है हमारे स्वामी हरिदास जी। दीनो मधु, मधु माने जो सारातिसार मधुर रस हो, बाकू भी मंथन करके, कपड़छन करके, छान के, दीनो मधु मथि, मथनो नाम दही में रई चलनो, प्रेम सु औषधि मथ के महाराज वो प्रेम रूपी औषधि दई कि हरि उपाधि उपचारी। हमारो ऐसो उपचार कियो, हमारो ऐसो इलाज कियो कि हमारी जो व्याधा ही वो सब जो है आज जा रसै पिवाए के स्वामी जी ने हर लई। काम क्रोध ग्रसित संसृत मन तृष्णा हरी हमारी। बिहारिन दास जी कह रहे हैं, भैया मेरे भीतर जो जो कमी ही स्वामी जी की शरण में आए के वो सब कमी स्वामी जी के नाम की रट लगाए के, स्वामी जी की अनन्य शरण मन क्रम वचन ते लेके वो सब दूर हैगी। तो यहाँ ये कह रहे हैं कि हे श्री गुरुदेव, आपने जो मोकू नाम दियो है, वह नाम के अनुरूप अब मोकू वो स्वरूप और मिल जाए। तो ये स्वरूप के काजे श्री नागरीदास जी प्रसन्न भए हैं और प्रसन्न है के श्री नागरीदास जी महाराज ने उन्हें ये आशीर्वाद दियो और कही कि ठीक है, मेरो आशीर्वाद है, अब आपको वही स्वरूप प्राप्त है जाएगो जो स्वरूप आप चाह रहे हो। ये महाराज सबके बस की बात नहीं है। लोग भेष तो दे दे हैं, पर उनमें स्वयं में भी तो आवेश होनो चाहिए। नागरी दास जी तो स्वयं में इतने आवेशी है, तभी तो वो लिख रहे हैं, नादी नृत्य निपुण बहुवादी, स्वादी मिल्यो न कोई। बहुत बात करवे वारे तो बहुत मिले, हम ही स्वामी जी के हैं, हम ही स्वामी जी के हैं, पर या रस रीत को स्वादी नहीं मिलो नागरीदास जी को। या रस रीत को स्वादी भगवत रसिक जी को नहीं मिलो। वो लिख रहे हैं, साचो नहीं निज धर्म कोई, कासो करिए प्रीत, और व्यभिचारी सब देखिए आवत नहीं परतीत। यहाँ व्यभिचार करनो महाराज जगत को व्यभिचार नहीं है, उपासना को व्यभिचार है। हम कर तो रहे स्वामी जी की बात और हमारे भीतर कहा चल रह्यो है, या और लोग नहीं जाने तो स्वामी जी तो जाने ही हैं। अंतर्यामी सबके स्वामी सहज प्रीत पहचानत हैं, श्याम सबके जी की जानत हैं। बिहारिन दास जी महाराज कह रहे हैं, करत भक्ति व्यापार बाधि लग। जो लोग स्वामी जी के है के, जो स्वामी जी की चर्चा सुनाए के महाराज व्यापार कर रहे हैं, अंदर में पैसा की भावना लिए बैठे हैं, करत भक्ति व्यापार बाधि लग ताय कहा कछु मानत हैं। बिहारी दास निष्कामन की गति केतिक बरन बखानत है। बिहारिन दास जी कह रहे हैं, हमें सबकी जानकारी है। जे तो अंतरबास में ते तो जान उपास, बिहारी दास कछु साँच हैं, कछु कछु लोभ लिबास। कितने लोग श्री धाम वृंदावन में और महाराज बास कर रहे हैं, तो उनकी सच्चाई भी हमते छिपी नहीं है। और महाराज कितने लोग वृंदावन बास करके और लोभ हृदय में धारण करके कि पैसा कैसे प्राप्त होए, प्रतिष्ठा कैसे मिले, या बात को भी बिहारिन दास जी कह रहे, हमारी नज़र में वे भी सब हैं। तो जे तो अंतरबास में ते तो जान उपास। यहाँ कितने लोग निष्कामता पे रह के उपासना कर रहे हैं। बोले, बिहारी दास कछु साँच है, कछु कछु लोभ लिबास। बोले, जो कछु लोग साँच सच्चाई ते जो स्वामी जी को भजन कर रहे हैं, वे भी हमारी नज़र में है। क्योंकि बिहारिन दास जी को स्वामी हरिदास जी ने महाराज अपने रस देश की चाबी सौंपी है। याको भी यदि आप प्रमाण लेनो चाहो तो बिहारिन दास जी अपने पद में कह रहे हैं, नूपुर रव श्रवण परी सुन श्यामी सुधि बिसरी। बामें आप लास्ट में देखियो कि यह रस रसिकन को रस सार, यह रस रूप है विशद बिहार। यह जो रस है, ये सब रसिकन को सार रस है, और ये जाको जो स्वरूप है, वो विशद बिहार को स्वरूप है। विशद के अलावा, अर्थात नव नवायमान बिहार के अलावा हमारे घर में और कोई बात है ही नहीं है। तो यह रस रूप है विशद बिहार। अब ये प्राप्त कैसे होएगो कि रस रूप विशद बिहार जिनकू और सुन्यो न भावही, या रस रीति के अलावा, श्री हरिदास नाम के अलावा जिनको ना कछु सुनवो अच्छो लगे है, ना कछु कहनो अच्छो लगे, तो जय श्री बर बिहारिन दास रसिकन हम हरख सुजस सुनावही। बिहारिन दास जी कह रहे कि ऐसे रसिकन के काजे हम स्वामी हरिदास जी की रस रीति को आए के सुनावेंगे, आए के पढ़ावेंगे। तो आप या ते ये समझ लो कि जब बिहारिन दास जी ये कह रहे हैं कि हम बिने पढ़ावेंगे, ऐसो आपके पास कोई और हू प्रमाण है का जो बिहारिन दास जी ने आए के जिनको पढ़ायो होए जायवे के बाद? तो श्री ललित किशोरी दास जी महाराज कह रहे हैं कि हाँ, मैं प्रमाण हूँ। बोले, गुप्त रीत हरिदास की यहाँ बिरला कोई बूझ, पूछ बिहारिन दास को जिन समझायो मुझ। ललित किशोरी दास जी कह रहे, मोकू तो यहाँ कोई धर्म को धर्मी और मर्म को मर्मी ही नहीं मिल्यो। मेरे हृदय की अकलाहट को समझ के महाराज बिहारिन दास जी प्रकट भये और उनने मोकू या रस की गहराई आए के समझाई। तभी तो एक पद में यूं भी कह रहे हैं कि श्री गुरुदेव की साहिबी में, मैं तो श्री बिहारिन दास जी महाराज की कृपा छाया में अमुन एक अनन्य भयो अलबेला, एक ही रीत की प्रीत प्रतीत है। जो स्वामी जी ने केलीमाल में एक रीत एक रस वर्णन कियो है, मैंने वाही रस रीति में विश्वास कियो, प्रतीत कहें विश्वास ते। एक ही रीत की प्रीत प्रतीत है। मैंने वाही में प्रीति राखी, वाही रस रीति में मैंने विश्वास कियो। और बाकी लड़ें तीसों कीनो है मेला। वामें विश्वास करके महाराज प्रिया जी की ऐसी कृपा भई, ऐसी कृपा भई कि नेह के पुंज निकुंज मढ़्यो। जो अगाध स्नेह ते भरी भई कुंज है, जो दोनों नेह के पुंज हैं प्रिया और लाल, वा निकुंज में मेरे मन को ऐसो स्वामी जी ने महाराज रंगाए दियो। मैं हरिदास को पूत सपूत अकेला। बोले, भैया, मैं तो स्वामी जी को अकेलो ही रह गयो। ये वस्तु ज्यादा भीड़न की नहीं है भैया। सिंघन के लहड़े सुने नहीं कहूँ सूरन की फौज, और गजी गरीबन की गजा राजा मखमल मौज। सिंघन के लहड़े नहीं होवे हैं और महाराज सूरवीरन की फौज नहीं होवे है। ठीक याही प्रकार ते जो स्वामी हरिदास जी की निरवधि नित्य विहार की उपासना करवे वारेन की महाराज बहुत भीड़ नहीं मिलेगी आपको। तभी तो भगवत रसिक जी कह रहे हैं कि सांचो नहीं निज धर्म को। ये भगवत रसिक जी 800 गुरु भाई है, ललित प्रकाश में लिखो है कि पंगत करत 800 संता, ता पर द्विजवर अपर लसंता। 800 गुरु भाइयन में स्वामी हरिदास जी महाराज की रस रीति को समझवे वारे ये भगवत रसिक जी कह रहे हैं कि मोय तो कोई मिलो नहीं। तो सांचो नहीं निज धर्म कोई, कासो करिए प्रीत। कौन ते प्रेम करूं मैं? व्यभिचारी सब देखिए, आवत नहीं परतीत। महाराज, उपासना को व्यभिचार सब कर रहे हैं। आवत नहीं परतीत, दें हम काको निज धन। स्वामी हरिदास जी महाराज ने जो रस हमारे हृदय में महाराज प्रदान कियो है हमको, वा रस है हम देनो चाहें तो कौन को दें? यदि आप हीरा जवाहरात को लेके महाराज सब्जी मंडी में बैठ जाओगे तो वाके खरीदार तो फिर सब्जी के भाव ही खरीदवे की इच्छा करेंगे वाकू। याही को भगवत रसिक जी कह रहे हैं, देखे हाट बाजार सब, जहाँ तहाँ पोत बिकाय, लिए जवाहर जौहरी, बिन ग्राहक फिर जाय। हीरा को लेके, जवाहरात को लेके जौहरी आवे, पर वाको कोई खरीदार ना पावे की वजह ते महाराज वो वापस लेके चलो जाए, क्योंकि बाजार में जो खरीदार हैं वो तो पोतन के खरीदार हैं, 2-5 रुपया की मोतिन की माला के खरीदार हैं, और ये हीरा के और जवाहरात के खरीदार तो महाराज कहाँ मिले। ठीक ऐसे ही स्वामी हरिदास जी महाराज के घर में भगवत रसिक जी कह रहे हैं, मोकू तो कोई मिलो ही नहीं। तो मन माफिक नहीं मिले, खोज देखे बस्ती बन। बोले, मैंने बन भी देख्यो और बस्ती भी देखी, स्वामी जी के शिष्यन की भीड़ भी खूब देखी महाराज, पर या वस्तु को ग्राहक तो कोई नहीं मिलो, क्योंकि सब मोतिन के ही खरीदार हैं। ये विहार की उपासना आग खानी जैसी है। ये परिवार ते संबंध त्यागनो, हर तरीका ते महाराज दृढ़ वैराग्य में जीवन निभानो। खोज देखे बस्ती बन, भगवत रसिक अनन्य संग की सहे न आँचो। भगवत रसिक जी कह रहे, भैया, अनन्यता की बात तो करें ये, पर अनन्य जनन की 1 सेकंड हू आँच सहन नहीं कर सकें। जो अनन्य भए हैं, उनने तो महाराज कहवे में कोई कसर ही नहीं छोड़ी है। जैसे भगवत रसिक जी अपनी वाणी में करि आए हैं, जगत में पैसन ही की माड़, पैसन बिना गुरु कू चेला, खसम छाड़ रही राड़। जप तप जोग वैराग्य ज्ञान की पैसा ने मारी है गाड़, और धीरज धर्म विवेक शौचता दई पंडितन छाड़। ये महाराज महा अनन्यन की वाणी है, ये महा अनन्यन की ये रसरीत है। ऐसे शब्द इनके सिवाय और कोई कहू कैसे सके है? जो कच्चे हैं, जिनके हृदय महाराज बुदबुदे हैं, जिनके हृदय में सलिल भक्ति बनी भई है, रपटनी भक्ति है, वो ऐसी भाषा कैसे बोल सके हैं? बिहारिन दास जी की भाषा देखो, मूढ़ मुड़ायो सिद्ध को, साधन कियो न जाय, गांड़ फटे तेरी भजन बिन लोगन सो सतराय। अरे भैया, तैने मूढ़ मुड़ाय लियो, तैने रज लगाय ली, तू बड़ो सिद्ध भयो ढोल रह्यो है। साधन करनो तू जाने नहीं है, करनो नहीं चाहे और तू गली गली में ढोल रह्यो है। भजन करवे में तेरी गांड़ फट रही है, ऐसे बिहारिन दास जी कह रहे। इन शब्दन को कोई कथा में कैसे सुनाय सके महाराज? और जबकि सुनावे वारे तो यही शब्द हैं, उपासना में पहुंचावे वारे यही शब्द हैं। जैसे कोई प्रचंड आग ही महाराज सोने को तपाय सके है, ऐसे ही यही शब्द हमारे भीतरन ते विकारन को निकाल सके हैं। यदि हम इन शब्दन पे नहीं चलेंगे, इन शब्दन पे ध्यान नहीं देंगे और अपने मतलब के शब्दन को हम ढूंढ लेंगे, तो हमारे हृदय के विकार जाय नहीं सके हैं ये। याको मतलब ये नहीं है कि बिहारिन दास जी की या भगवत रसिक जी की काऊ ते ईर्ष्या है। वो तो महाराज जो भीतर आयो है, वाही को आप वर्णन कर रहे हैं। कहा मुड़ाए मूढ़ कमंडल काठ को, कहा किए अभ्यास वेद बहु पाठ को, कहा जिए चिरकाल बरस से 60 को, जो नहीं आयो हाथ पसेरी आठ को। आठ पसेरी कहें भैया 40 सेर ते, 40 सेर कहें एक मन ते। यदि मन तेरे हाथ में नहीं आयो, मन तेरो बिहारी जी महाराज के चरणन में नहीं लगो, जैसे बिहारिन दास जी कह रहे हैं कि बिहारी दास मन सो कहे अब न लगाऊं तोय, और जस गाऊं हरिदास को तै सुख दीनो मोय। यदि मन ने ऐसो सुख नहीं दियो पाठ करके, वैराग्य करके, तो बोले जो नहीं आयो हाथ पसेरी आठ को। तो ये बड़ेन की वाणी है, बड़ेन की वाणी को बड़ेन की कृपा ते, और ऐसो ही हमारो भजन और वैराग्य करके जब तक हृदय नहीं होएगो, तब तक या वाणी को वर्णन करनो भी और महाराज हाथ कछु नहीं लगेगो। तो ये भगवत रसिक अनन्य संग की सहे न आँचो, कूकर हाड़ चबाए सिंह मारे गज साँचो। कबहू आपने देखो होगो, ये जो कूकर है, जाकू स्वान भी कहे हैं, मोटी भाषा में याकू कुत्ता भी कहे हैं, ये महाराज कोई सूखी हड्डी को ले आवे है और वा हड्डी है दांतन ते चबावे, तो वो हड्डी चबे तो है ना है, जाके दांतन में ते, स्वयं के दांतन में ते खून निकरे और खून निकर के और अपने मन में ये सोचे कि मैं तो महाराज सिंह को मार के लायो हूँ। कूकर हाड़ चबाए सिंह मारे गज साँचो। मैं तो सिंह को मार के लायो हूँ। यदि कभी कुत्ता हड्डी आपको लेके दिखाई दे जाए और बाके बगल ते कोई कुत्ता जा रहा होए, तो वो कुत्ता बापे ऐसो घुर्राए के परे कि लाला यहाँ है के मत अइयो, मैं शेर मार के लायो हूँ। भगवत रसिक जी कह रहे हैं, ठीक याही प्रकार ते इनने ये भेष तो स्वामी जी को धारण कर रखो है, ये सिंह को भेष है, ये सिंहन की उपासना है, और इनके भीतर जो वासना भरी भई है, जो कामना है, जो लालसा है, कूकर हाड़ चबाए, उन वासना में ये ऐसे लिप्त हैं जैसे कोई कूकर वा सूखी हड्डी में लिप्त है। सिंह मारे गज साँचो, या भेष धारण करके ये सोचें कि हम तो महाराज स्वामी जी के है गए, हमें तो स्वामी जी मिल गए। बाऊ बिहार को साज कहावत है, हम हूँ रस रीत उपासी। बिहारिन दास जी कह रहे, वाह वाह, तुम ही रस रीत के उपासक हो भैया, हमहू रस रीत के उपासक हैं, ऐसे कहें लोगन ते। तो यहाँ जब तक भेष को मतलब है कि हमारे भीतर वो आवेश भी होना चाहिए। खाल उड़ाई सिंह की, राखी भेड़ संभार, बोलत ही पहचानिए, खाई स्यारिन फार। ये महाराज कोई हष्ट पुष्ट भेड़नी को सिंगनी की खाल उड़ाए दई। और सिंगनी की खाल जब उड़ाई तो वो मचक के जब चलवे लगी तो जंगल के जो और जीव है, बिन्ने सोची सामने तो शेरनी आय रही है। और जैसे ही महाराज वो बोली मैं, बाकी आवाज को सुन के तो गीदड़ समझ गए कि भैया ये कोई शेरनी ना है, ये तो भेड़नी है। बाय फार के खाय गए। ललित किशोरी दास जी ऐसे ही कह रहे कि खाल उड़ाई सिंह की, राखी भेड़ संभार, बोलत ही पहचानिए, खाई स्यारिन फार। ठीक यही प्रकार ते या भेष को धारण करके लगे तो हमें ऐसे ही है कि ये सब स्वामी जी के हैं। तभी तो बिहारिन दास जी कह रहे हैं कि भैया इन भेषधारिन में भी आप एक शोध संस्थान बनइयो। रसिक अनन्य नृपति को संग समझ गहे, इनको जो संग करो तो समझ के करियो कि भैया इनने अपनो मन स्वामी जी को इतनो दियो है कि नहीं दियो है, ये स्वामी जी की रहनी में ठीक ठीक है कि नहीं, खाली कहनी कहनी है कि रहनी भी है। इनके जीवन में ऐसा वैराग्य, इनके जीवन में ऐसा त्याग है या नहीं है। तो गयो संग अनन्य नृपति को, रंग लाग्यो तब हिये, भये साधन सिद्ध तिनके, तिही छिन अनही किए। बिहारिन दास जी कह रहे, भैया ऐसे रसिक अनन्यन को संग यदि नैको लग गयो, वाही समय महाराज आपको साधन करवे की दरकार नहीं पड़ेगी। मानो रचि कचि चंद्रिका, राखी सखियन साथ, भगवत रसिक साधु की संगति जो कदापि बनि आवे, जीवन मुक्त होय ता क्षण में, फेर न भव जल आवे। भगवत रसिक जी कह रहे, भैया फिर तत्क्षण ही आप जीवन मुक्त है जाओगे, यदि ऐसे संत को आपको नैको सानिध्य प्राप्त है गयो तो। तो आज ये नागरीदास जी महाराज तो निवेदन कर रहे हैं कि गुरुदेव मोकू अब आप वाही स्वरूप को प्रदान करो, जैसो आपने मोकू नाम दियो है और जैसो आपने मोकू भेष दियो है। भेष के संग संग अब मोकू वही सखी स्वरूप को आवेश है जाए आपकी कृपा ते। श्री नागरीदास जी महाराज ने इनको आशीर्वाद दे दियो और आशीर्वाद जैसे ही नागरीदास जी महाराज ने दियो तो श्री नवल सखी जी ने अपनो सहचरी स्वरूप स्वयं दर्शन कियो। जैसो नवल सखी जी ने अपने सखी स्वरूप की झांकी करी, इनकी झांकी इनके गुरुदेव श्री नागरीदास जी ने हू करी, ऐसो ललित प्रकाशकार लिख रहे हैं। केवल गुरु और शिष्य के अलावा तीसरो कोई बा झांकी को नहीं कर सक्यो। ये एक रहस्यमयी झांकी ही, जो गुरुन को नित्य स्वरूप होवे है, वा स्वरूप को आप जब तक ऐसी स्थिति में नहीं पहुँच जाओ, तब तक वा नित्य स्वरूप की झांकी नहीं कर सको हो। वा नित्य स्वरूप की झांकी करवे के काजे तो आपको और निजी आँख, अंतर की आँख की आवश्यकता होगी, बाहर की आँख ते आप झांकी नहीं कर सको हो। तो यहाँ ये कह रहे हैं, नवल सखी सुखदान सखी रूप लखि आपनो, पुनि पुनि उर हरषान कृपा मान गुरुदेव के। नवल सखी जी महाराज ने श्री गुरुदेव की कृपा, श्री नागरीदास जी की कृपा ते अपनो निज स्वरूप, सखी स्वरूप अपने ही नेत्रन ते देख्यो। बाकायदा इनके शरीर में सखी के सारे ही, और महाराज हाथन में चूरो, नेत्र, मुखारबिंद की कछु अद्भुत ही छवि, सब सखी को जो स्वरूप होवे है, वो सखी को स्वरूप आपको गुरुदेव की कृपा ते प्राप्त भयो। अपनो सहचरी देह निरख्यो नवल प्रवीण वर, कै गुरु कै निरख्यो करि नेह, नहीं निरख्यो सो और न। केवल गुरुदेव श्री नागरीदास जी महाराज ने निहारो और श्री नवल सखी जी ने अपनो नित्य सिद्ध स्वरूप जो सहचरी स्वरूप है। हमारे यहाँ उपासना सखी की है। सखी की उपासना को भाव यहाँ ये नहीं है कि आप सखी के वस्त्र धारण करो, आप 24 घंटा आप सखी के वस्त्र धारण करके बाजार में घूमो। स्वामी हरिदास जी महाराज की उपासना ऐसी नहीं है, ये केवल सखी भाव की उपासना है। ज्ञान अग्नि कर ओट तन मैन मुलम्मा जार, दिव्य बिहारिन दास कस लेव सांचे में ढार। बिहारिन दास जी को ही दोहा है। आप ज्ञान रूपी अग्नि में अपने काम, क्रोध, लोभ, मोह रूपी मुलम्मा को जराए दो भैया। श्री हरिदास नाम रूपी सुहागे ते आए ओंटाओ और अपने को हरिदासी जी की दासी मानो, अपने को बिहारिन दासी मानो। ऐसो भाव अपने में दृढ़ करो, न कि आप सखी के वस्त्र धारण करो। ये उपासना ना स्त्री की है, ना पुरुष की है और ना नपुंसक की है। ये उपासना केवल सखी भाव की है। अवलोकत रहे केलि सखी सुख के अधिकारी। ये सखी भाव की उपासना है। यहाँ जो सहचरी है, यहाँ जो हरिदासी है, वाकू अपने सुख की गंध हू नहीं है। दंपति मधि छिन छिन सुखित, अप सुख गंध न लेस। किशोर दास या भाव को ये सूक्ष्म दुर्गम देश। ये श्री किशोर दास जी महाराज कह रहे हैं, भैया ये अत्यंत ही सूक्ष्म, अत्यंत ही ये दुर्गम देश है। और या देश के जो नरेश हैं, मालिक हैं, सूक्ष्म दुर्गम देश के श्री हरिदास नरेश, किए दृगन कू आरसी सजत सिंगार सुपेश। स्वामी जी के जो नेत्र हैं, वहीं अड़े रहे आमे हैं, वहीं टिके रहे आमे हैं, उनकी श्वासन को गिनते रहे हैं, उनके इशारेन को महाराज ये नेत्रन ते समझ ले हैं, नेत्रन की कोरन ते समझे हैं। ये हरिदासी ऐसी है और ऐसो ही स्वरूप स्वामी हरिदास जी की शरण में आए के, स्वामी जी की कृपा पाए के प्राप्त हुए हैं। तो यहाँ सहचरी को अपने सुख की तो गंध हू नहीं है, केवल प्रियालाल के सुख के काजे ही सहचरी को ये देह बपु धारण सहचरी ने कर राख्यो है। और प्रियालाल के सुख के काजे ही महाराज ये जीवे है। जैसो भोजन इन दोनों को है, ठीक वैसो ही भोजन तो सहचरी को है। वहाँ कोई थार काऊ को थोड़ी लगाए जाए। वहाँ तो महाराज जैसो भोजन भोगत हो हम जानी, अपनी प्रियाजी को रूप है व्यंजन अधर सुधा या पानी। जैसे प्रियाजी को रूप लाल को व्यंजन है, लाल को रूप प्रियाजी को व्यंजन है, अधर सुधा यहाँ पानी है, महाराज वैसो ही तो आहार या हरिदासी को है। हरिदासी तो एक पलक के काजे, एक छिनक के काजे हू अलग नहीं है, तो यहाँ आहार की तो कोई बात ही नहीं है भैया। तो यहाँ जो ये सखी को केवल एक मन में दृढ़ भाव रहे कि मैं उनकी दासी हूँ, मैं उनकी खवासी हूँ। जब ये भाव हमारे भीतर आ जाएगो, जब हमारे भीतर ये भाव पल्लवित पुष्पित है जाएगो, तभी महाराज या वस्तु को हम लोग अपने नेत्रन ते भर भर के निहारेंगे। सबसे पहले तो यहाँ पे स्वामी जी के नाम को चिंतन, मनन, स्मरण या को ध्यान, स्वामी जी के प्रति पूर्ण समर्पण, पूर्ण निष्ठा, तो महाराज ये स्वामी हरिदास जी ही कृपा करके कंचन जिमि बपु धात परस रस पलट रूप मिलवत सुख रास। पारस में और संत में इतनो अंतर जान, बे लोहा सो ना करे, ये करे आप समान। यहाँ तो स्वामी जी अपने समान बनामे हैं। श्री ललित किशोरी दास जी महाराज को ये पद है, मोहि भरोसो स्वामी जी को। मोकू तो स्वामी जी की शरण में आए के पूर्ण भरोसो है गयो है, पूर्ण विश्वास है गयो है। करिहैं अपने आप बरोबर। स्वामी जी मोकू काऊ न काऊ दिन तो अपने बराबर कर ही लेंगे। सुख संतोष है जी को। स्वामी जी की शरण में आए के अब मन को पूर्ण संतोष है गयो है, हृदय में काऊ प्रकार को असंतोष नहीं है। स्वामी जी की शरण ही ऐसी है भैया, स्वामी जी महाराज हैं ही ऐसे। जिन जिन लोगन को पूर्ण संतोष भयो, उनके काम तो महाराज सहज में बन गए। बिहारी दास संतोष गहि बैठो शिखर सुमेर, सूझे श्री हरिदास ते मोय ऊंचे नीचे ढेर। स्वामी हरिदास जी महाराज की शरण में आए के चरण शरण हरिदास की, अरु वृंदावन बास, मनसा वाचा कर्मणा सुखी भये बिहारी दास। बिहारी दास जी कह रहे, भैया मोकू स्वामी जी की तो शरण मिल गई। चरण शरण हरिदास की अरु वृंदावन बास, और मोकू स्वामी हरिदास जी महाराज ने कृपा करके वृंदावन को बास दे दियो। मनसा वाचा कर्मणा, मैं तो मन क्रम वचन ते हर तरीका ते सुखी कर दियो स्वामी हरिदास जी महाराज ने। सुखी भयो बिहारी दास। बिहारी दास जी कह रहे हैं, भैया मैं तो आए के यहाँ सुखी है गयो, जो स्वामी जी के घर में आए के वो सुखी नहीं भये, तब तो काहे को मूड़ मुड़ाया। नागरी दास जी कह रहे हैं, नागरी दास गुरु प्रतीत, बिहारी दास जी को है, गुरु प्रतीत बिन भया न भाया, तो रहा बीच ही पार न पाया। बिहारी दास विश्वास न आया, तो काहे को मूड़ मुड़ाया। बोले भैया, यदि तोकू स्वामी हरिदास जी महाराज के चरणन में विश्वास नहीं है, तो तैने मूड़ क्यों मुड़ा लियो? बिहारी दास विश्वास न आया, तो काहे को मूड़ मुड़ाया? क्यों मूड़ मुड़ायो तैने? का दरकार ही तोकू मूड़ मुड़ावे की? का दरकार ही तोकू भेष लेवे की? जरूरी हो का भेष लेके ही भजन होगो या मूड़ मुड़ा के ही भजन होगो? तो बोले, गुरु प्रतीत बिन भया न भाया। अरे भैया, गुरु के चरणन में तोकू विश्वास नहीं भयो, स्वामी हरिदास जी के चरणन में तोकू विश्वास नहीं भयो, तो रहा बीच ही पार न पाया। बोले भैया, तू बीच में ही रह गयो, तोकू अब पार ठिकानो कैसे मिलेगो? मोकू तो लग नहीं रह्यो है कि तोकू कोई ठिकानो मिल जाएगो। तो स्वामी जी की शरण में आए के भैया, हमारो पूरो भजन ऐसो होनो चाहिए कि बिहारी दास पूरे भजन जैसे अग्नि प्रचंड, गीले काठन लै जरे प्रणय करे खंड खंड। जब प्रचंड आग लगे तो सूखी लकड़ियान की आवश्यकता नहीं पड़े भैया, गीली लकड़िया हू सब जर जाए और इतनो ही नहीं, पत्थर हू चटक जाए हैं। प्रणय करे खंड खंड। बिहारी दास जे तेजसी जाके अन्न खाए, शुद्ध करे छिन एक में लै सत्संग मिलाए। बिहारी दास जी कह रहे हैं, भैया, जो ऐसे तेजस्वी संत हैं, ऐसे तेजस्वी रसिक हैं, जिनने अपने हृदय को इतनो वैराग्य करके शुद्ध कर लियो है, जैसे कोई सुहागा दे के महाराज सोनो शुद्ध है जाए, ऐसो श्री हरिदास नाम रट के अपने हृदय को ऐसो शुद्ध कर लियो है। ऐसे रसिक, ऐसे तेजस्वी यदि काहू के अन्न को खाए भी लेंगे, तो बिहारी दास जे तेजसी जाके अन्न खाए, शुद्ध करे छिन एक में लै सत्संग मिलाए। वो महाराज उनके अन्न को भी शुद्ध कर दे हैं और उनको भी शुद्ध कर दे हैं और अपने रंग में ही उन्हें रंगाए ले, अपने सत्संग को ही दे के महाराज अपने रंग में उन्हें रंगाए ले हैं। ये जो स्वामी हरिदास जी की रहनी रीति है भैया, ये तो आप ये मान लो कि ये सबके बलबूते की बात नहीं है। सिंघन की उपासना है। श्री हरिदास नाम ही यहाँ सुहागो है। और यहाँ तो आप यदि ये सोचो कि हम याकी होड़ कर लें, होड़ करवे के काजे भी बिहारिन दास जी कह रहे हैं कि देखा देखी जोग न होई, दूखे बिना न रोवे कोई। देखा देखी करवे ते, होड़ करवे ते भैया काम नहीं बने है। और कोई के तकलीफ तो है नहीं, कोई बाके हाथ पैर तो दुख नहीं रहे हैं। और यदि वो रोनो चाहे तो बाको रोनो आपको स्पष्ट दिखाई देगो। दूखे बिना न रोवे कोई। स्वामी हरिदास जी महाराज की जो परंपरा है, वह परंपरा में ही आप नवल सखी जी श्री नागरीदास जी महाराज के कृपा पात्र भए हैं। और नागरीदास जी की कृपा ते आपको जो स्वामी हरिदास जी महाराज की जो उपासना है, वह उपासना के अनुरूप नित्य विहार आप नागरीदास जी की कृपा ते निहारन लगे। ऐसे नवल सखी जी महाराज के दो शिष्य भए हैं, जिनको कि नाम हलधर और भूधर भयो है। ये हलधर भूधर कामवन के बहुत ही बड़े मल्ल हैं और कुश्ती आप लड़ो करते हैं, कुश्ती आप जीतो करते हैं। ऐसे हलधर भूधर को नाम ही आगे जाके बल्लभ दास और माधुरी दास के नाम ते आप जाने जाएंगे। तो ये आज जो प्रसंग भयो है, ये श्री नवल सखी जी महाराज को प्रसंग या मैं आप लोगन को सुनायो है। जा समय कोई भी प्रसंग सुनायो जाए है, वा समय ये ही भीतर आए के जो कछु कहल बा में, वो ही कह पामे है। यदि कोई शब्द ऐसे होय जामें लोगन को ऐसो लगे कि ये हमारे ऊपर धर के कहे जा रहे हैं, भैया, कहवे वारिन के चित्त तो निर्विकार होमे हैं। उन्हें काऊ ते ना राग है और ना ही काऊ ते द्वेष है, क्योंकि स्वामी हरिदास जी की जो रस रीति है, उपासना है, वो तो राग और द्वेषन ते बहुत दूर की है। तो श्रोतागण जो भी कोई या प्रसंग को सुने तो अपने मन में ये ना विचारें कि कोई शब्द और महाराज जी ने हमारे ऊपर कटाक्ष करके करे हों, क्योंकि उपासना की पद्धति ही ऐसी है। यहाँ पढ़ावो केवल स्वामी हरिदास जी महाराज ने अपने ही हाथ में ले राख्यो है, या स्वामी हरिदास जी ने जिनको पढ़ा दियो होय, आज हू वैसी ही परंपरा चली आ रही है। जब यहाँ कोई याके समझावे वारे नहीं मिले तो स्वयं ये ही प्रगट है के और ये समझामें, याको प्रत्यक्ष प्रमाण ये दास ललित राधिका दास है। ललित राधिका दास को हू जब कहूँ कोई ठिकानो नहीं मिलो, कोई बल्ली ने थाह नहीं खाई भैया, तब श्री प्रिया जी ने ही आए के और अपनो वरद हस्त माथे पे रख्यो। वंदना में जो ये एक कवित्त गायो जाए है कि लाड़ली किशोरी अलबेली मम प्राण धन, अपनी कृपा सो अपनाए मोहि लीनो है। स्वयं प्रिया जी ने ही अपनी कृपा करके मोकू अपनो जान के मोह अपनायो। सब विधि दीन अधीन मोहि जान प्यारी, निज कर माथ धारि कै सनाथ कीनो है। काऊ समय गुरु जी की माला धारण करावे के काज अपने दो शिष्यन को लेके हमारे ठाकुर जी गए, तो वा समय महाराज जी को आदेश भयो कि माला काऊ लता को पहरा दियो और कोई कछु भेंट में लाया हो तो वह ब्रजवासी को दे दियो। वा समय धैर्य खत्म है गयो, मन में या प्रकार की बात आमन लगी कि जब प्रत्यक्ष में गुरुन को ही कोई हमें सहारो नहीं मिलो, घर छोड़ो, परिवार छोड़ो, बाल्यकाल ते गुरु जी की शरण में ही 7-8 साल की उम्र ते सेवा को हम लोगों ने मन बनाए के सेवा में रहे। अब कहाँ जाएं ऐसी स्थिति में, जब इतनी विरह अवस्था है गई। हमारे एक शिष्य है प्रियादास, एक शिष्य है रसिकदास, वो अब या समय या दुनिया में नहीं है। वो रसिक दास और प्रियादास साथ में गए हैं। आँखन में ते जब आंसू नहीं थम रहे हैं, तो वही समय और परिक्रमा में एक लता के नीचे ललता बाग के सामने ही बैठा दियो। धैर्य बंधावन लगे और तंद्रा अवस्था में ही स्वामिनी ने ही कृपा करके प्रथम बार अपने पल्लू ते आंसू पोंछे और पोंछ के दो लाइन दे के प्रिया जी ने ढांढस बंधायो कि हम जो रस तू पीव निसंक, यों कही हंस भुज भेटी अंक। बोले, अब जो हम रस बिलस रहे हैं, वाकू आप अपने नेत्रन ते भर भर के निहारोगे। आज ते ही आपको नाम ललित राधिका दासी होएगो। वही समय ये कवित्त रचो गयो है कि लाड़ली किशोरी अलबेली मम प्राण धन, अपनी कृपा सो अपनाए मोहि लीनो है। सब विधि दीन अधीन मोहि जान प्यारी। जब मोको सब प्रकार ते दीन और अधीन प्रिया जी ने जानो, तो निज कर माथ धारि कै सनाथ कीनो है। स्वयं प्रिया जी ने ही अपनो कर कमल माथे पे धर्यो और बोले, आज तो तुम अनाथ नहीं हो, सनाथ हो। प्यारी ने सनाथ कियो, हाथ मम कर लियो। स्वयं प्रिया जी ने ही या दास को हस्त कमल अपने हाथ में लेके कही, हम बिलसत जो तोहि सुख दीनो है, हियो सुख सो भर्यो निरखि चरणन पर्यो, रति सुख राधिका देखत नबीनो है। वही समय ते ये टूटी फूटी बाणी श्री प्रिया जी की कृपा ते ही प्रस्फुटित भई। ये प्रसंग यहाँ पर याही मारे सुनायो गयो है कि अभी तक तो याकी यही कहानी है कि जिन जिन लोगन को ये विहार प्राप्त भयो है, या रस की गहराई जिन जिन लोगन के हृदय में उतरी है, या रस की देवे वारी या तो ये हरिदासी है या ये प्रिया जी हैं। जिनको कृपा करें श्री श्यामा, तिन्हें सुन्यो जस भावे। यह सुख साधन ते नहीं होई, तुमरी कृपा पाव कोई कोई। या में साधन केवल एकमात्र नाम ही साधन है। तो स्वामी हरिदास जी महाराज जिन पे कृपा करें, जिन पे कृपा करें हरिदासी, कुंज महल सेवे दिन राशि, वही या रस को सेवन कर सकें भैया। तो जो स्वामी जी की शरण में जन आए गए हैं, उनते मेरो विशेष निवेदन यही है कि ऐसी शरण और ऐसे चरणन को छोड़ के अब हमारो ध्यान, हमारो मन काहू और जगह पे नहीं लगे। हम पे स्वामी जी को भजन ना होए, कोई बात नहीं है, बिल्कुल मत करो, पर अब हम स्वामी हरिदास जी के अलावा और काहू को भजन नहीं करें और काहू को भी अपने मन में नहीं लावें। जैसे एक पतिव्रता स्त्री, सत स्त्री लौ सत पति भजै, श्री हरिदास यों कुंज बिहारी विराजै। पतिव्रता के हृदय में बसत प्यारो पीव, पति उपमा चितवै नहीं जो मिले घनेरे जीव। तो स्वामी जी की शरण पाए के अब भैया अभय है जाओ, और बहुत ज़्यादा ना करके जितनो भी करो तन्मयता ते करो। स्वामी जी महाराज हमारे हृदय में विराजें, स्वामी जी की कृपा हमारे ऊपर झलके, हमारे नेत्रन में महाराज विहार रहे, हमारी वाणी महामधुर रहे और जगत के राग द्वेषन ते उठ के ये हमारा जीवन, अंदर में हम अपने को खोजें, अपने को खोज के अपनी बुराइयन को ही बाहर निकासें, तभी महाराज हम कछु कर पावेंगे। क्योंकि स्वामी हरिदास जी महाराज तो निज मन के ग्राहक हैं, निज मन में अनुभव भयो। ऊपर के मन के स्वामी जी ग्राहक नहीं हैं, स्वामी जी को तो निज मन चाहिए। ओत प्रोत अर्पण कियो निज मन तन धन धाम। बोले, हमसे श्यामा श्याम के, गुरु हम श्यामा श्याम, ओत प्रोत अर्पण कियो निज मन तन धन धाम। तो स्वामी जी निज मन के ग्राहक हैं, स्वामी जी अंतर मन के ग्राहक हैं। स्वामी जी महाराज को सच्चाई ज़्यादा प्रिय है, स्वामी जी को कच्चाई बिल्कुल प्रिय नहीं है। जाके मन में नैक कचाई, ताते दूर भागिए जाई। तो भजन बहुत करवे की दरकार नहीं है, भजन को समझवे की दरकार है। सुन समझ उपदेश, फिर श्री हरिदास दिन दुलराय, कि हमारे घर को भजन कैसो है। जैसे कोई औरत, स्त्री अपने पति की प्रकृति को तो समझे नहीं है, और महाराज सेवा की इतनी भारी बाके भीतर रहवे कि अरे मैं तो न जाने कितनी सेवा कर रही हूँ, कितनी देख रेख रखूँ हूँ। बाके बारे में बिहारिन दास जी एक दोहा में कह रहे हैं कि पिय की प्रकृति न जानही, सेवा को अभिमान, आराधने विरोध ने सवै सयान अयान। बिहारिन दास जी कह रहे हैं, भैया जो भी कछु आप करो तो समझ के करो, पहले अपनी रस रीति को समझो, पहले अपनी उपासना को समझो, और उपासना को समझवे के बाद ही आप सोच समझ के काऊ की शरण में जाओ। पहले उनते प्रश्न करो, पहले उनते उत्तर लो, और उत्तर भी ऐसे जो तुम्हारे हृदय में उतर जाए। इतनी जल्दीबाजी में काऊ की शरण ग्रहण कर लेनो और महाराज काऊ के प्रति समर्पित कर देनो, ये बहुत बड़ी भूल होगी। तो यहाँ श्री नवल सखी जी महाराज ऐसे समर्पित भए हैं कि इन्हें सखी स्वरूप भी प्राप्त है गयो, और सखी स्वरूप प्राप्त होवे के बाद इन्हें नित्य विहार हू नेत्रन ते दिखाई देन लगो। भाई, जो कछु प्राप्त करनो है, याही जीवन में करनो है, या के बाद कोई जीवन तुम ये सोचो कि हमें महल मिल गो या हमें नित्य विहार मिल गो, वाको कौन सो साक्ष्य है, कौन सो प्रमाण है? जाकू दर्शन इत मिले, ताकू दर्शन उत, और जाकू दर्शन इत नहीं, ताकू मिले न उत। भगवत रसिक जी कह रहे हैं, भैया, जाने यहाँ समझ लियो, वही समझनो कहलावेगो, और जाने यहाँ दर्शन प्राप्त कर लिए, वही दर्शन कहलाएंगे। तो भैया, या समय को नष्ट ना कियो जाए, और स्वामी जी बिहारी जी महाराज की हमें कृपा प्राप्त हो, ऐसो जो है हम लोगन के मन में भाव हो। याही भाव को लेके स्वामी जी महाराज के चरण कमलन में हमारी दिनों दिन निष्ठा प्रीति बढ़ती चली जाए। आज को प्रसंग भैया यहीं समाप्त कियो जा रह्यो है। श्री हरिदास, श्री हरिदास, श्री हरिदास।